जय जोहार संगवारी हो। त मोर देवर के बेटा के आज हे बर्थडे संगवारी हो। हाँ, जन्मदिन हे, त जन्मदिन मनाए बर हमन ह आए हवन, फोन लगाए रहिन हवय, त चला संगवारी हो, अंदर जावत हवन। अउ दाई हर पहिली से आगे हवय, त दादी मेर हमन ह अंदर जाके मिलबो आप मन से। रास्ता खराब हे संगवारी हो, त हमन ह गाड़ी ला ओमे पार्क कर दे हन, त हमन ह एदे पैदल आत हन, कइसे का? हव, हव, सही बात हे। त चलो, अब हमन ह सीधा जाथन अंदर, अउ अंदर जाके मिलाबो आप मन ला। अंदर जात हन चलना, त देख ना, कतका कांटा खूंटी घलो हे गा, अभी रोड के निर्माण नहीं बने। हाँ, बनवा देबे त। बनवानो का? हाँ, बनवा देबे। रख, बैग ला धर लो। बैग ला। धुन तैं लाबे। जाना भाई। कइसे टिकली ल दे में चटका हस दीदी? अरे, लइका मन पाओ। एकरे बर्थडे देखा दे। हैं? एकरे बर्थडे भैया। एकरे बर्थडे हे। निकालिस हवय। दाई आगू आके बैठ गए ना दे। हव। नहीं बैठते हैं। दिव्या ह रोटी बेलत हे। लाइट ला बारा अंदर के। तने पियस पानी? हाँ, पी ले। मैं पीहूँ छे। हाँ, साथ पानी पी ले गा। त प्यास लगी नहीं पीबे, एल तहूँ पी ले। नहीं पिया तो पी। हाँ, ठीक है, मैं पिया। आराम कर ले। हाँ, बैठबो हो। हाँ, अभी सगा उगा मन तो नहीं आए, हम ही मन अगुवा के आ गए खाए बर। हाँ। कैसे? अरे, के संगवारी हो, हमन ह मिलत हन, जब केक काटही ना, उतना समय हमन ह आप मन ला उतने समय आप मन ला देखाबो संगवारी हो, त बने रहिहू वीडियो में। आगे बहुत ही मजेदार मजा आने वाला है, काबर के सब झन आ जाही ना, तब अच्छा से बनही वीडियो। ठीक है, कोनो नहीं आए, हम ही मन अगुवा हाँ, त मिलथन हमन ह सीधा खाए के बे अउ केक कटिंग बे। अरे देख तो किचन में का का हे। अरे वाह, देखा संगवारी हो, का मस्त, देख तो क्या अच्छा बने ना। हाँ, मस्त सजा के रख डले हमें। चावल बनाते संगवारी हो, अभी कुकर में दाल ह चढ़े हे, अउ बर्तन उर्तन सब साफ हो गए हे संगवारी हो। अब तैं कहाँ जाथस? बाहर बैठूं दीदी मन संग। बिही ल गे हंव, बिही ल गे हंव, बने बड़े बड़े फरे हवय। बड़े बड़े बिही हे का? हाँ, जा खाबे त आए। अरे देखा लात रे, अरे देखा लात रे। हाँ ठीक है, देख तो। हाँ, तोरे बर रे नहीं खावे। तो बिही देख तो। ए में सड़ गे हवय। हाँ। हाँ। तब वो खा ले। तैं खाबे दमा। अरे काट। अरे देख, उतार, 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 उतार। अब दोनों नहीं। ए ले, सड़ गे हो रे। दे दे। 12 महीना बिही फरथे संगवारी हो, देखो। ए दे हे, ए दे हे। ए ले। ए दे। अरे मस्त मस्त बिही हो। सब सड़ गए लेकिन देखो, सब सड़ गए। हाँ। नहीं खाते। त संगवारी हो, एदे मोर देवर ह सजावट के सामान ल लेके आ गए। एकरे इंतजार रहिस हवय संगवारी हो, खाना पीना के तैयारी तो पूरा हो चुके हवय। दाल, चावल, सब्जी, खीर, पूड़ी सब बन के हो गे हवय तैयार संगवारी हो। अब हमन ह एक ठा काम म लगत हवन, जल्दी जल्दी सजाबो, ओखर बाद केक ह पिघले मत, केक कटिंग करबो, अइसे कहिके। त मोर पति देव ह एदे हैप्पी बर्थडे वाले लरी ल लगात हे संगवारी हो, अउ मैं एती बर फुलात हवं फुग्गा। अउ साथ म मोर बच्चा मन ह भी मदद करत हे, मम्मी जल्दी हो गा, अइसे कहिके एमन ह फुग्गा फुलाए बर मदद करत हे संगवारी हो। सबसे पहली तो हमी मन आए रहेन, मेहमान मन अभी आए के धीरे धीरे स्टार्ट होत हे। त ए हरे मोर भतीजा संगवारी हो, दैविक नाम हे एखर, त एखरे बर्थडे म हमन ह आए हवन। त संगवारी हो, धीरे धीरे आस पड़ोस के दीदी मन ह अउ कॉलोनी के दीदी मन सब झन इकट्ठा होइन हे आगे संगवारी हो। अब हमन ह आरती करत हन, ओखर बाद होही केक कटिंग। त संगवारी हो, मोर देवर अउ देवरानी मिल के दोनों झन अपन बच्चा के केक कटिंग करवाइन हवय आरती करे के बाद संगवारी हो। त मोर देवर कहिथे, "जा भाभी, तहूँ ह केक कट करवा दे," अइसे कहिके त ओखर बेटी ल पकड़ के मैं ह एदे केक कटिंग करवात हवं संगवारी हो अपन देवरानी संग बैठ के। त बहुत अच्छा लगिस हवय संगवारी हो, बर्थडे बहुत अच्छा से मनाए हवन हमन ह। त एदे पूरा चिल्हर पार्टी मन अगल बगल म बैठे हे, देख सकत हव आप मन ह। केक कटिंग होही तहाँ फेर खाबो, अइसे कहिके देखत हवय। लइका मन ह केक खाए के अब्बड़ उत्सुकता रहिथे संगवारी हो। सानवी, सानवी खिला दे। हाँ, गुड, गुड। चल, बच्चे लोग को खिला, सानवी, सब भैया लोग को खिला केक। त संगवारी हो, केक कटिंग हो गए, सब खा डलेन मस्त केक, खाना पीना भी खा डले हवन अउ घर जाए के तैयारी म हवन सब झन संगवारी हो। त घर जाए से पहली सोचे हवन कि यादगार के लिए बार बार तो मौका नहीं मिले, हमन सब झन फोटो शूट करा लन अइसे कहिके। त एदे फोटो खिंचाए बर सब झन इकट्ठा होए हवन हमन ह संगवारी हो। फोटो खिंचाए के बाद हमन निकलबो घर।